सबका से छुप छुप के हमारे बतियावे के पड़ता। गर्मी के इतना दिन में आके हम छत पर बतियावत नहीं। अभी से फोन करते मैं नहीं उठावत, हम फोन ना बतियम तो लेकिन हमरो में खिसियाई रहती है। हेलो हाँ जान कहाँ बैठो? नहीं घरे बानी। कहाँ अभी काले न मिलने रह हो मने आज जरूरी बाटे मिलल। अच्छा अपन मने सोचा बाबूजी बाड़न घरे, भाभी बाड़ी, भैया बाड़न, एगो हमार छोटका भैया बाबा कैसे माई ना फिलहाल में तो भाभी बाड़ी। और तू कैसे झूठ बोल के महाराज अपन मन ही सोच अब काले न मिले रह जाए का हम कोनो उपाय लगाव तनी। हाँ ट्यूशन पढ़े के बहाने आवत तनी, अगर भाजी ना पकड़ी तो पक्का हमारे तरफ से मिले। और का घरवा के पीछे अरे जंगलवा में। हाँ वैसे चली कपड़ा उतर ले बुची कहाँ गई अभी तक अनवे में लौकत रही कहाँ बनी जी कपड़ा उतर जी रोए हे जे केकरा ले बतियाते ठीक बा सखी बाद में बात करम। हाय मोबाइल कहिए लिया गिल जी बाबूजी ना हमके देत रहन 1-1 रुपया डेली के डेली 10-10 रुपया ऐसे ही कबो कबो तो हुए जुटावत खरीद जी तो हई 12-14 हजार के कितना जल्दी बाबूजी भुला लो गुलक में पैसा जुटावत रहे हाथ ना दिन से भैया रे बंधन पर देहनन आ कोई साल से रुपया जुटाओ तो भइल तक एगो किननी मैं सकी हमर कॉलेज के लेले हइसन। और हां एगो बात सुन हम जात नहीं आज कॉलेज पर अपना ट्यूशन करे ओनी कॉलेज के दिन बा न बगल में सर जी हमके बोलौले बाड़न कोर्स करे खातिर एक्स्ट्रा पढ़ाई होताटे। ठीक बा अरे वो कौने फोन पर लगी ज्यादा पढ़े पर ध्यान दे। अरे वाह सखी रलसिया वो पतौला से कि आवाने है हम तो सोचले कि तारे संग आज खाना वाना बनवाईती हम सोचले रहनी लेकिन का करबू किस्मत में ये नहीं कि जाए के पड़े भौजी लेट होता हम जाता। ठीक बा जाई। ठीक बा ये तो लगता है कि जुबान से निकला तक कुछ और खिचड़ी पका तक कुछ और। चलो सब कपड़ा ले जाई। कहाँ रह गई यार बताओ 4 बज गए अभी तक ना आयल ट्यूशन के छुप छुपा के कहाँ हम हेनल देखत नहीं कि हेनल अभी तू हेनल आवत रे कितना गोल गोल घूम के माइल है ना ये कहे गो हेज के हमर घर के पिछवाड़ी आके तब वो पूरा गांव के चक्कर लगा के वो पलाटी से आइल हनी। हल्ला मत करो केहू आवेल ना न जाए वैसे एजा के आई रोज रोज मिलता होता बुझान तनी एगो बूढ़ ना आवेला। हां बूढ़ ले डेरा तनी आ सुन न जे पकड़ में आ जीबा त हमसे शादी करबा ना भुला ना न अरे शादी तो करे खातिर आइल बनी बात के सोचत हो कि इतने बात बना आज हम बतियात रही तारा से छता पे ओकरी फोन में हम काटे के पर जल्दीबाजी में तू खिसियात रहवा ओकरी भाभी मरा गई पकड़ लेल रही आ कहती कहां बतिया तू आ कहां से मोबाइल बड़का तो हमको हमें कि कसम कसम झूठ बोल हम कहन कि गुलक में पैसा जुटल रहे त कि नहीं अगर बाबू के पता चल जी ना तुमको मार लगे ज्यादा देर ना रुकल जी चला नहीं नहीं चलल जाओ ओनी हम नाजिब डोर लागला चला ना चला तू कहता चला अरे आओ ना नहीं आओ हेले अरे आओ जल्दी आज के बाद हम जंगल में मिले ना हम देखेंगे क्या हो जी जैसे वो आगे लगाइए ना वो सब बढ़िया नुगा मान लो दूसरा जगह जाएंगे नु क्यों देख पकड़ाई न कहियो तो देख लियो पकड़ा किसी जगह एगो बात कही हां कुल काम कर तो आ कुछ होए हमके अगर जया तू पलट जीवन तो हम तारा चलते कैसे छुप छुपा के आइल हाथ ना कुल कहत वजह से जैसे बात मानो छोड़ दे बनो तो मोल जाए पागल हो हम बनी नु चलो चला धोखा ना देबो पक्का पक्का अच्छा ठीक है आराम से जइहो देखियो केहू देखे मत ठीक बनो तू बने जगह पहुंच के कॉल करियो ठीक है जा तो उल्टी क्या करत है ओसे रास्ते में गरन तो बीते बड़ा खराब हो ओसे घर को आगे नहीं हां आप कौन बात देखे ना जी ना जी भाई हो दादा सुनी ट्यूशन में गई ना रुआ वो कि कहीं और
गई रही ट्यूशन गो रहनी सही सही आनल बताई कि बोलम झूठ ए भाभी तो से बता देती लेकिन के उसको कबू ना भैया से ना कबू का कौन बात बा हमसे वादा करो कि ना कबू भैया से भाभी ना तू ही ना माई ने कहते तू ही ना बालू चलिए ठीक बा ना हमरा भैया से बताई जान तोड़ू भाभी हम लोग लड़का से प्यार करे तो कुकुरे से मिलत रही तो आई हो दादा रउआ के हम शौक होत रहे हमरा पहले से लेकिन हम ना कहत रही बताई जान तोड़ू भाभी उनो बढ़िया लड़का बेटा बढ़िया लड़का हमसे बहुत प्यार करला उ कहला ही बा कि हम शादी तो से करब अजी तो हमरा शादी ब्याह ना करती अभी से होई सब कांड ते भाभी बताई सुनो तो ना, भैया से हम मत तो देखो। कहीं के मुंह ना दिखावे लायक रहनी आई हो भगवान ए भौजी चुप आऊ काहे से को तो हला कर अजी कोई जाने गांव में के त का कही हम जने के तुमने तू छुपा लिए तू ना हमर शादी बियाह तो कह दो ओही लेको से कह जाना कि हम लड़का देख ले बाबूजी से कह दो कि हमारे गांव ही कहे से कह के को तुम शादी करा दो ये जानम तो हम कैसे छिपाएं जी का कहम हम ए भौजी कसम कुछ कर दियो देखो हम ही ने एगो तार प्यारी ननद बानी मानो गलती हो गई बचपन में हम का करी हम ना जानते रहे कितना बड़ गलती हो जी हमरा से तो हाथ ना बड़ गलती हो गई छोट मोट गलती चलो हो गेल है तो की बड़का गलती कइले बे बताई हम 6 महीना से उनकर संगे रहनी हो आई हो भगवान अगर वो जाई घर में ठीक ना हमरा भैया से बात करत तनी को हम का कहम हमरा हमरा ने कुछ झूठ- मत कहियो अब ना रे ऐसे को के बात करी ना कोई ना कि वहां के अब शादी करे के लायक होए गइल बानी हम लड़का देखले बानी शादी कर दी ऐसे ऐसे को के बात करी हमरा के ठीक बा जाई आई हो दादा हमरा जोन बतावा के डर रहे बतिया हो गइल कहत रही कि होते होते मोबाइल कहाँ से इनकरा भिरी आवता हमारा ले बहाना को के बताव मिले जात रही हमरा से कहत रही कि ना भाभी जाता नहीं पढ़े हो फोन कइले या खुशबू आई बताव सुनी है ने हमरा तो कोठिया मर ले हम का कही का आई है निया हाँ बोलो कनी हाँ कि बुची अब से आने हो गई बड़ी शादी ब्याह के बारे में कुछ सोचत नहीं खे हाँ हो नहीं सोचत तो बानी जरूर तो जानो त एगो हमर सखी फोन कइली ह अच्छा। ठीक न हाँ, हाँ। त बड़ी सुंदर लइका बा फोटो ठीक, के ठीक, भेजले ठीक। हम देखलहु बन लइका के 2 साल पहले देखले रही देखले बानी। अभी तनी बढ़िया पढ़ लिख लेले बा लइका बा अच्छा। त कनी कि उह लइका से कहे ना क देवे के कदियो जाओ बहुत बढ़िया बा हमके हां त ठीक बा जाके रुआ बात उत कर ली ठीक न तू देखल ही बानी ठीक बा जाई हां त बेटी हा बानी त रोवे न जाए के पड़ी हम जाई आ देखो हमारे घर द्वार बबुआ बर बढ़िया लौकी हैं अपन दे दे कि भाई दिन बारी दे के आ उनको लोग बोला लिखल जाई ठीक बा ठीक बताओ कुछ कुछ कह के तो हम एथी कोई नहीं हम डरो लागत रहे कि कहीं बोले में मिस्टेक ना कर जी हम कहीं इनका से का बताई चलो कसम हे भगवान शादी ब्याह कर हो जाओ जी का प्रणाम हमर कार्य ये वीडियो में लोग देखनी है जा कि मतलब पढ़े के बहाना मतलब गलत एथी हो गिल नादानी में हो गिल ह लेकिन ऐसा ना हो चाहिए हम भौजाई हो कि कैसे कैसे छिपैनी हर चीज़ के मैनेज कैनी है ऐसा काम ना करे के चाहिए ताकि ऐसा नौबत आवे ऐसा रिजल्ट आवे बाकी चलिए एक साथ लेते हैं विदाई अगले वीडियो में फिर से मिल जाए यदि ये वीडियो अच्छा लगता है दिल से लाइक करी कमेंट करी शेयर करी और हाँ अगर हमने के चैनल पर हुआ नया बनी तो हमने के चैनल सब्सक्राइब करी और लास्ट में कर दिया जय भोजपुरी जय भोजपुरी।